खेरस आहे हिक हिकाणी थींदी केर खटींदो केर हाराईंदो पाण ई ख़बर पवंदी हिकिड़ो माण्हू छा पर हाणे दुनिया गवाही ॾींदी खटींदो पवर हो खटींदो पवर आई इलेक्शन खेरस आहे हिक हिकाणी थींदी केर खटींदो केर हाराईंदो पाण ई ख़बर पवंदी जी सारी कारपत अॻियां अवां जे आहे मुस्लिम लीग वारनि में बि काई सदाकत नाहे भलो असां लाइ पवर पंहिंजो ठपा हणबा ठाहे खटींदो पवर हो खटींदो पवर आई इलेक्शन खेरस आहे हिक हिकाणी थींदी केर खटींदो केर हाराईंदो पाण ई ख़बर पवंदी मीर साहब जहिड़ो माण्हू सिंध सॼी में नाहे हर को माण्हू ईअं चवे थो भुटे बराबरि आहे भलो असां लाइ पवर पंहिंजो नंढो वॾो थो चाहे खटींदो पवर हो खटींदो पवर आई इलेक्शन खेरस आहे हिक हिकाणी थींदी केर खटींदो केर हाराईंदो पाण ई ख़बर पवंदी सच्चा कूड़ा ज़ाहिर थींदा ॾींहं आहिनि थोरा गैर रखनि था दिलि में जेकी भॼी थींदा भोरा सच्चा कूड़ा ज़ाहिर थींदा ॾींहं बाक़ी थोरा गैर रखनि था दिलि में जेकी भॼी थींदा भोरा गॾु ॾिसी पवर सारा जली वेंदनि जहिड़ा खटींदो पवर हो खटींदो पवर आई इलेक्शन खेरस आहे हिक हिकाणी थींदी केर खटींदो केर हाराईंदो पाण ई ख़बर पवंदी मिठल प्रेमी पाण खे हाणे कोई उल्को नाहे हर को माण्हू ईअं चवंदो पवर सचो आहे अल्लाह में उम्मीद असांजी हर कोई हो थो चाहे खटींदो पवर आई इलेक्शन खेरस आहे हिक हिकाणी थींदी केर खटींदो केर हाराईंदो पाण ई ख़बर पवंदी हिकिड़ो माण्हू छा पर हाणे दुनिया गवाही